अरे भैया जी, टाव को निकाला तो नहीं उतार पड़े। अरे टाव को निकाला ना रे। ओ भाई वीडियो बना रहा कैसा मशीन है रे भाई साहब ये। अरे पूरा का पूरा आधुनिक है। बस निक बाहुबली आ गया भाई साहब, बाहुबली। छोटा पड़ गया दे दे। अरे बाहुबली आदत से मजबूर है भाई। उतावड़ से तो तान ना। ओ बाप रे बाप, उठा जरा। ओ बाहुबली, ओ रे बाहुबली। बस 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 बस। रोडतिर जा भाई साहब ओ तेरी, बाहुबली का बेटा हो क्या? अरे भाई साहब, बाहुबली का लड़का हो क्या? हाँ ओ भैया जी, नया टायर डाल की पड़ी। हेलो, नया टायर हाल्यो। होइन नयाँ हाल्नुपर्छ दुइटै। यो त आफैलाई काम लाग्छ नि यार। टायर खोल्नेवाला भैया बाबुल जस्तै छ क्या। लगाओ बल लगाओ।
हाँ कहाँ से आ जाते हैं भाई ऐसे बाहुबली लोग त्यो भित्रै बस्न लाग्यो क्या भनेर छे क्या लायो अरे भैया जी टाउको निकाला तो नहीं उतार पड़े अरे टाउको निकाला ना रे ओ भाई राजा अजय अजय भर्खरै भर्खरै ठिक छ अहिले नचला घुसकाइलु डट बल्टु भयो भयो यताको भयो त्यसलाई के हेल्पर गर्नु पर्फेक्ट हो त्यो नट खान्थ्यो त अनि अरे बाहुबली भैँसी पाड त्यो मान्छेको राँगा डराएर भागिसक्यो मसिन हावा बा काम अहिले राताको ड्रिम प्रोजेक्ट त भाग्यो त यार बस ओके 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 ओके